ए, सुन तो जी, ए, पायल, सुन, अरे बंद तो कर यार, रात दिन मोबाइल हे तोर। सुन ना। का होगे? प्यास एकदम जोर से लगत हे यार, एक गिलास पानी दे तो पिए बर। वाह, अभी उती हस, दाई सो रिहिस, तेला मंगवा नहीं सकत रहे हस? अरे दे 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 लक्ष्मी, अब दाई ह सियान सामरथ हो गए हो, हर चीज ला दाई ला करवाथस धरवाथस। अरे एक गिलास पति देव तो मंगत हों पिए बर पानी पगली, एक गिलास तिही दे बे, का हो जतिस? का हो जतिस कथस? सबो चीज ला तो करत हन दिन भर हदर हदर। मंगवा ले दाई ला। ए दाई! अरे मत बोल ना यार, एकदम दाई ला। चुपचाप बैठ तो। दिन भर मैं कमात रहूं, जांगर ला टोरत रहूं। अरे। वो खा खा के मोटाही तोर दाई हे। अरे ते मोर लक्ष्मी से रे पगली, कहीं बात ला समझे कर। ओकरे सेती कहाथों जी, तो लक्ष्मी हो तेकर से। अरे मत कर रे, हरामखोर, नहीं तो जाके पी लेथों, हैं? अपना मैं मंगात हों। सियान आदमी रेंगही, हलचल होही तो कदे ओकरे शरीर में बने रही। आहा। खा खा के भैंसी असन मोटात, ओदे पिरात, ओदे पिरात करके दांत मैं सब तोर बहाना जान डरेंव रे, मोबाइल डाहन तोर ध्यान गे। ले देख रे भाई, मैं पी के आ जात हों। मैं मंगात हों ना वो। ये डोकरी कारण हमेशा हमन के झगड़ा होथे, पर मुंह कीरा पड़ जाथे। चिल्लाहूं तो ओकर कान फूट गे हे बे। मैं कमात हंव, का चीज हमर मन बना के रखे? सबो घर के बुता ला, एक ठन झोपड़ी रहिस हे, अतका बड़ घर दुआर सब ला बना हंव। हैं? एक ठन टहल ला करतिस तो ओकर जांगर बने रहतिस। दिन भर बेटा ये पिरात, बेटा ओला दे, बस गबर गबर खाए बर बता दे ओला। रुको, मजा ल बतात हों। ए अम्मा, ए अम्मा। का बेटी? तोर कान ह सुनाई नहीं दे का हो? का होगे, का होगे बता। का होगे, का होगे करत हस? हाँ, बता ना त का। तो तोर समझ नहीं आते, घर दुआर ला बहार डरतेस, आज पानी कांजी भर लेतेस, त का तोर हर चीज ला मैं बोलते चाहूँ? ले कर दू कर। त कब करबे ते ह? अभी अते शुरू करत हूँ। अभी शुरू करत हूँ। अउ सुन, ओ का बोलथे, आज ओ बाजार चल देबे, अउ साग वाग ला के बना देबे, मोला अच्छा नहीं लगत हे। अउ तोर बेटा ल बताबे मत कोनो चीज ला। बता। त कइसे खाए बर चल दिन? खाए टाइम तो नहीं खास, मैं खाहूँ का बेटी करके। ले दाई, करहूँ दाई, भाई के करहूँ। करहूँ दाई, करहूँ दाई कहथस। एक ठन काम ला कहबे त उम्मीद करहूँ बेटी। डोकरी कहीं के। दाई, कोन किहिस तोला बाहरे बर? बड़े रिसो, अम्मा नहीं हे, अम्मा नहीं बहार सकत, ते का बहार सकत? का होगे बेटा? ते मत बहार, मत बहार। तोला कोन किहिस बताए बता? बाहरे बर कोन किहिस तोला? ओकर धनिया बो दे हंव मैं। ले भाई बेटा। हैं? अरे कोन किहिस बता ना, वो भाई के, भाई के करत हे। अरे का होगे तोला रे? ते काबर चिल्लात हस? ये दाई बहारत हे, तोर आँखी नहीं दिखत दाई, अम्मा। मारहूँ तान के गाल में तो ज्यादा बोलत हे, सब निकल जाही। कैसे हो? रोगहा कहीं के, तान के दूहूँ ना, रोगहा समझ आ जाही। वाह, तान के देबे समझ में आ जाए, मैं घर ले भाग जाहूँ त मारबे त। अरे नहीं बेटा, मैं तोर बिना नहीं रह सकों राजा। वो सब ठीक हे। नहीं वो, ये बहारत त तोला फबत हो। अरे। सियान समरथ आदमी। तो दादी मैं केहेंव रे, मत कर बूता करके, त सियान आदमी हो गे हो। कैसे बोलथस वो? एकर नाम काबर लेथस? कैसे अम्मा, तोर बहारे केहेंव मैं, मैं केहेंव, जा अम्मा बैठ के मस्त हवा वा लेबे, मैं बहारत हों करके। चल, चल जा, मैं जात हूँ। जा, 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 जा। सुन एती सुन, ते मोर बेटा मोर बर भड़कात हस ते हा? नहीं कहे हो बेटी, कुछ नहीं हो। नहीं कहे हो बेटी करके। काबर बहारत, काबर नहीं कहे हो, नहीं लिखा वाली। अगर मोर लइका ल भड़काए, मोर लइका कुछ किस, अउ मोला कोई छोड़ के गिस ना, तो ते सोच लेना बे डोकरी, धर बाहरी ला। अउ जल्दी बहार, 14 घंटा हो गे, रांधबे कब? भारी जांगर चलत बने, झुक के नहीं बहारते। का करो भगवान, यही दिन देखाय बर मोला त जियाय हवा। का करो, मैं का करो, एक छेदी मैं मर जा रहितेंव त, काबर आगू मरे हस मोला जियाय बर जो। मोला रात दिन बेटा बहू के दुख ल मैं पेट म कतका ल भरंव, रात दिन रोवत हंव भीतरे भीतर। मोर शरीर ह उठ के सब खून ह गए चलिस, मैं का करंव, मैं मर जा रहितेंव तेने बने, का करंव मैं? तोला का दुख पड़ गे, मुहाटी में रोवत हस चौखट में बैठ के? भारी तो तपत हे, तैसे रोना रोवत हस। चल तो हट, हट, निकल। जब देखो रोवत बैठे रहथस, कोई काम बूता नहीं है। एक ठन टहा ला करे के ना, तो बस अत्याचारी का करके रखे, एकदम मुंह कीरा पड़े ते हा। फिर का होगे दाई? देखत हस नहीं? आज रांधहूं करके केहेंव, गरम गरम भात साग ला खवा डरे हों रांध के। हाँ। हाँ? अब वो का बोलत हे, अपन उहाँ जाहूँ का, अपन संगवारी घर बैठे बर, तो फबथे बेटा, सियान आदमी हो गइस न जवइया। अरे, तहूँ वो सियान हो गे हो, ज्यादा टीरी टीरी मत करो, मस्त हो ना। अरे, मैं मस्त ही रखे हूँ बेटा। अब देख, मालिश करे ल किस बेटा। हाँ। मालिश करहूँ दाई, रुक जा अइसे केहेंव। हाँ। त कथे, जल्दी मालिश कर, मैं अपन संगवारी घर जाहूँ कथे। अरे, सियान होथे ना, चिड़चिड़ापन आ जाथे, वो समझे लगथे। अरे, मोर तो हाथ गोड़ मुड़े जांगर फोकट में आहे रे। ओ रात दिन ची, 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 ची। एक काम कर अम्मा। का काम बेटा? देख, मोर बात के बुरा मत मानबे, अब मैं बोलना नहीं चाहूँ, यही चीज ला मोर बाप ह बोल दीस। का बात हे? अरे, बात अइसे हे दाई, ए अम्मा, दाई हे ना, काम करत हे, मोर शरीर में सहन नहीं होत हे। एक काम कर, तेकर ले अच्छा तो मोरे शादी कर दे वो। अइसे तहूँ सुख म रहिबे, तहूँ सुख म रहिबे। ते बने गोठियात हस बेटा, हाँ। हमन तोर बाबू सने बात ला कर डरे हन। अइसे? अब तोर बर टूरी उरी भी खोजत हे तोर बाप ददा हा। बिना बताए वो? अरे बेटा, पहले चार झन बड़े बुजुर्ग से पूछे लगथे, अइसे? बातचीत करे लगथे। अब वो मिलही, तब तोर धर के जाही बेटा। हाँ। मैं तोर दादी के दुश्मन नो बेटा। अरे सुन, काय तुमन हा पलट पलट महतारी? अरे, ए हा मोर बिहाव कर दे कथे। त हाँ। हमन तो टूरी देखतेच हन ओकर बर जी। हाँ। है ना? हाँ। त एक काम करो जी, हाँ। वो चेंदुआ भैया ल पूछ लो। हाँ। अउ कते कन लड़की वड़की होही बने असन त हमर घर के घर ला संभाले बर। ये तो बहुत बढ़िया बात है। हाँ। अब का सियान आदमी, दाई भी सियान हो गे हे, अउ महूँ दिन भर कमात तो मोरो कनिहा गोड़ हाथ अब्बड़ पिराथे वो, ये हदे हदे मन हा। हाँ। एकर नखरा ज्यादा रहिथे का, मोर बर डौकी चल बढ़िया वाले खोजबे। अरे रोगहा, दाई के दरद तो दिखात नहीं हे रे, डौकी खोजे ल कथस। करबो बेटा, करबो रे, तोर तो चिंता फिकर हमर लगे हुए, लगे हवे बेटा। जा। एक झन हमर बेटा रे, ये पूरा समझे नहीं। भाई तो। काय चीज ल किथे आथस यार? मोर ना एकदम गोड़ हाथ माड़ी माड़ी मन अब्बड़ पिरात हे जी, एकाध ठन डॉक्टर वॉक्टर ला दिखा देतेस, ताकत के एकाध ठन सुई उई दवा ववा टानी पानी कथे तइसन ले देतेस जी। अइसे का? हाँ, ये हदे हदे मन अब्बड़ पिरात हे, ये दे मन मंगा देतेस कथों। अच्छा जी, ये आराम ज्यादा होथे एकर कारण हे। का केहेस? ए, नहीं, काम बूता ज्यादा हो जाथे, एकर कारण दरद पिरात हे। अब ते सियान आदमी, ओकरो कपड़ा कांच, मोरो फिर तोरो फिर टूरा के, फिर अतका बड़ घर दुआर हे, सबो बूता ल कमाई के मारे मोर हालत गोड़ हाथ टूट गे हे जी। ले ना, वो पारा में वो जो डॉक्टर हे नहीं, हाँ। ओकर कर जा खबर कर देत हूँ, एक आध इंजेक्शन बने असन टॉनिक वानिक। हाँ, अउ सुन ना जी, ओए। वो रसमलाई लाते जी, कइसे खाए के मन करत हे अब्बड़। तो? हाँ। अच्छा, अइसे का? हाँ। ले चल, ठीक हे, तो चल भाई। सुन ना, हाँ। लुका के लाबे, तोर दाई मत देखे। हाँ, हाँ। चल भाई। मना करे डॉक्टर हा। हाँ। ये देखे डोकरी, एकर मुंह में कीरा पड़ जातिस ते हा, बाहरी रही जब छोड़ के गे, कते डहन गे हे ते छानी मारे बर। ते आ तो डोक, तोर मजा ल बताहूँ। भाई, तैं का ये उमर में पानी नहीं लाथस वो? तो का करों? हैं? आ तोर बहू हे? कतका पेट में भरे हूँ बेटा, एक ठन बेटा बहू हे कहिके पेट में भरे हूँ, नहीं लिखव कोकरो मेरन। हाँ। सब बूता कराथे बेटा। अब एला लेके बढ़ाओ त भात साग रांध दो। का करो? ए हे, एक कन तोर चीज का काम के दाई, ए घर में सुघर हो, कोई मतलब एकर ले मर जाते तेने बने, मोर दुख बहुत हो गए। का करो बेटा? हाँ, हाँ, बेचारी को। ए आ, ते घर। के घंटा लगथे तो पानी लाए बर? तब भीड़ रहिस त का करो? भीड़ रहिस त कोई लगवार मिल गिस तो। ते तेकर संग गोठिया बैठ गे। नहीं गोठिया बेटी, ककरो में नहीं बोले हवं वो। भीड़ रथे ना अतका बेरा, त पारीच म तो दिही मोला पानी। पारीच पे ठीक हे, त मोला का अंधरी समझिस का? ते काकर संग गोठियाथे, मैं नहीं जानत हूँ। नहीं गोठिया ककरो नहीं गोठिया। ते इतना झूठ बोलथे डोकरी कहीं के, तो मुर्दा निकले ते कहाँ कहाँ मोर पर जियाथे, मोर छाती मुंडा ले बर। आय, एक ठे पानी लाए बर तो जांगर में कीरा पड़ गे हे। रांधबे के बजे ते तेला बता। तोर सत्यानाश होतिस डोकरी कहीं के। आन दे तोर बेटा ल बतावत हूँ मैं हा। एकदम खा खा के ना तोर पूरा मस्ती निकालत हवं। आ हाँ तब के घर के बूता ल कमा कमा कतका बर घर बनाए, दुआर बनाए, सब बनाए। ते का बना रहे हमर मन बर? एक कन टिपा बर तो जांगर टूट गे हे। यहाँ से देखा तो 6-7 बजे ल जात हे। दिन भर से एक बार खा हन हम। जल्दी बना, चाय पानी बना दे मोला। आन दे ओला एक झन ला, भारी दाई मयारू ला। त बिहन्ना हो गे, अभी तक ले कोनो सो के नहीं उठे। अम्मा, ओ, अभी तक ले सो के नहीं उठे, उठा ना वो। उठ ना, अभी तक ले सो के नहीं उठे, कुछ नहीं, बुता नहीं होय। बूता नहीं होय त करतेस नहीं वो। करतेस नहीं। त तैं नहीं करतेस अम्मा? रुक, रुक, पंखा चलत हे, पहले बंद करके आंव। तैं का कहेस? मैं कहेंव तैं नहीं करस अम्मा। तोला देखे बर लाय हंव? हाय, मैं हा अतका अतका पैसा ला गला के, मोर बहू आही त मैं सुख करहूं करके लाय हंव, त सिर्फ तोला देखे के शोभा बर लाय हंव, तोर हाथ ले मैं बूता करहूं? ले ना अम्मा, ठीक हे, त का का काम हे तेला बता दे ना। एक काम कर बेटी। हाँ। बर्तन मन ला निकाल के जगह मांज ले। हाँ। हैं? हाँ। अउ बाहर बटोर ले, झाड़ू पोछा जो भी करना हे तेला कर ले। हाँ, ठीक हे। हाँ। अउ चाय चढ़ा दे। हाँ। अउ उही साग बर्तन उर्तन मंजा दी, पानी कांजी भर लेबे। चाय ह बन जाही त मोला बताबे, मैं कनौ ढलगा तो कनिहा, कनिहा पिरात बेटी, अब्बड़ सियान आदमी। हाँ, हाँ, बताबे मोला, ठीक हे? हाँ, ले जा। जा, चाय, हाँ, जा, चाय बर्तन बर्तन सब कर ले। हाँ। चाय बना तो कही से, फिर शक्कर के डब्बा कहाँ हे? हाँ, ये दे। और चाय पत्ती। हाँ, ये दे। अरे, इसकी तो पहली मारे हे, सीधा राम बना। चलो, चाय के बनत हे, पूरा अंगना ला बहार लेत हंव, ओखर बर मार दे बर्तन, बादाम वाला उठा चाय पी बर। का करत हस बेटा? ए दे बहारत हंव दाई, आ ना बइठ ना। चल बइठ। कहाँ गे रहेस तैं दाई? ए दे बइठे रहेंव। दिखत नहीं रहेस। दू मिनट बइठे रहेंव बेटी। हाँ, कइसे तबीयत ठीक नहीं लगत का? कइसे नहीं लगत? तबीयत अब का लगत बतावंव बेटा। पहिली मोर तबीयत ह नहीं रहिस हे सही ठीक। ए दे तोर आय ले त थोड़ा कतका ला खोय हंव बेटी। तोर सास कहाँ हे? मोर सास तो सुते हे दाई अंदर में। का होगे? का दुख बतावंव बेटा। का होगे दाई? ये उमर ला देख ले मोर, मइच घर बहारथंव, मइच बर्तन मांजथंव, उठ चल मांज, हपेच देथे बेटा, गिर जाथंव। अउ ओतको म ये उमर ला देख, पानी भर के सबे कोई कहथे, "ये उमर म तैं का बहू हे, काबर तैं पानी ढारथस, का करंव?" अइसे कहत हंव बेटा, पानी लात हंव। अउ कुछ कुछ जा बजार ले साग भाजी लाबे अउ रांध, जल्दी जल्दी रांध। अपन बेटा ला मत बताबे कथे त नहीं बतावंव, एक झन बेटा बहू रे, चार झन हाँसही, नहीं चलाय सकय कहिके मोही ला दोष लगाही कहिके दे, तोर आय ले त सुख करत हंव बेटा थोकन। अति दुख दो, त मैं चाय नहीं पियंव बेटा, वो आ जाही ना, त मोर चुंदिया डरही, तोला देहे बर होही चाय, त मैं गली में बइठे रहूं, मैं भले दे देबे। अइसना बात हे? हाँ। त रुक दाई, तोला आइच मैं पियाहूँ चाय ला, अभी रुक बतात हंव मैं, हाँ। सुन, सुन बेटा, अभी तैं जाबे कहे बर ना, त आके मोला चुंदिया डरही अउ फोकट के लड़ाई होहा बेटा, तेकर ले मैं ह ना दू गली में बइठे हंव, चाय ला अमर दे, मैं पी ले हंव बेटी। ठीक हे, त जाव, मैं बइठ, मैं लेके आत हंव तोर बर चाय। बेटी, हाँ। एला तो अब मैं सबक सिखाहूँ। अम्मा, अब वो, का कहत हस ओ? एक कन तो ढंगन दे वो, का खंगे तोर? आ ना जल्दी, अतना टाइम तक ले सोबे तैं हा? अरे, का होगे, काबर चिल्लात हस ओ? का होगे, तैं नहीं जानत हस, हैं? पूरा घर के काम बूता परे हवे, अउ तैं गोड़ लमाए सुते, तोला शरम लगत हे काहीं, हैं? कइसे तो मुंह लाई फुटने सब मोला फुटथस ओ, हैं? अपन सास ससुर से कोई गोठियाथे? हाँ, मैं तो गोठियाहूँ। बता, चल जा, ओती बर जा, बर्तन ला मांज, ओती हाथी घोड़ा बेच के मत समझ में आई, भैंसी करता है, खा खा के मोटात बस हवस। देखत हस, आए चार दिन नहीं होय हे, देख कइसे गोठियाथे, देख रे। ओ, मैं यही दिन मैं कइसे गोठियाथस तो? तैं ह सास रहिबे कि नहीं, तो जा, जा अपन मइके है, जाओ, अपन मइके जाओ, जा थले तम। रुक, तैं मइके जाबे, महूँ जाहूँ तोर संग मा। कइसे गोठियाथस बेटा, मोला काकर सहारा छोड़ के जाबे रे एक झन। अबे मइके जाहूँ का, तो मैं एला, एकर मेर जाहूँ। त चेता दे तोर दाई ला, सुते मत रहे, घोड़ा हाथी बेच के उठे अउ काम बूता ल करे, घोड़ा हाथी बेच के मत सुते रहे, भैंसी कस। आदत मोटाए बस है, कुछ काम बूता तो होय नहीं घर में, सब घर अदर छदर बड़े, पड़े होय, कोन आज करी, घर ददा करी है? चुप रे, सही कहा दाई, कर देना वो। वाह रे बेटा, ये दिन में तुमन ला मैं ना छूट के बड़े करे रे। दाई ह कइसे करत रहिस तब? दाई करत रहिस नहीं, तहूँ कर देवो, नहीं फेर मैं जात हूँ फेर एकर ले बेटा, तुमन मत जाओ, एके झन तुमन मोर, मैं कमात रे, मैं कमात। मगरमच्छ आंसू ना मोर पसंदेच नहीं है। चलो तहूँ जाके करबे। काबर करहूँ ना, कही डोकरी हा, बहुत गोड़ हाथ ला मार सुत गे। अब एला कर, अब काम काला कहिथे तेला। सुन ना जी। हैं? ओ सही में रोवत रहिस का अम्मा? तहूँ नहीं जाना चढ़ही है। अरे, वो ना रोए टेडी नहीं लेके रहे, वो है ना, अच्छा, ट्रेनिंग, रोए के ट्रेनिंग। हाँ, वो नहीं रोवय। अच्छा। वो इसलिए देखावा हे। मोला लगिस कि सही में रोए लगिस कि अभी रुको चिल्लाता हूँ। अब आओ, ए अम्मा। अच्छा, अभी ओती चिल्लाबे। चुप तो करता है। अम्मा, ए वो। का जोर जोर से चिल्लाथस, तीर में जाना। जाओ कभी के। अरे मत जाना। अरे मत जा दाई। नहीं, अब तो जाना चाहिए। अरे मत जा दाई, ते चिल्ला, कस कस के चिल्ला, चिल्ला। अम्मा, ओ सासू माँ, तो कान नहीं सुनाथे का वो? का बेटी, चाय बनात हँव बेटी। चाय बनात हे? वाह, वाह, वाह। 1 घंटा में चाय नहीं बने हे। फैक्ट्री के हस का चाय बना ला? अभी तक चाय नहीं बने हे, कहा था? नहीं बेटी, बर्तन ला मांजे, अब चाय चघाऊँ, चाय डब्बा। जा। लो। जल्दी लेके आ चाय। मम्मी। सुन, ओकर से पहले जा। ए मम्मी, काय बेटा? मोरो बर एक खाओ। अरे, त चुप तो जा, दाई ला घलो दे देबे चाय। ओ डोकरी मुर्दा भी के खाऊंगा। बड़ा बैठ के खावत बोजत रहिसे, खवाहा बेला बैठा के। तै बस चुप रहिबे, नहीं तो ना मइके चल दहूँ मैं। हाँ। एला धर, मार पी। नहीं पियो बेटी। नहीं, नहीं, पी ले ना, मत तबियत ठीक नहीं लगती हो। चल अंदर चल। कैसे तुमन बहिरी पा बैठ जाता? तुम्हार दादी ला अंदर ले जाते बेटी। हाँ, चल अम्मा, चल चाय पी ले, चल। चाय बनाओ, चल। चाय। ये सुन ना जी, सुन तो, कैसे एकदम उदास बैठे जी, मोला समझ में नहीं आत हे। का समझ नहीं आते कथे, देख के भी अनदेखा करथस, देखत हस तो बहू मोर का स्थिति कर डले हे तेला। आए 4 दिन नहीं होहे, कुकुर गत कर डरिस, सुबह बर्तन मांज रहे, पानी भर रहे, रांध गढ़, मैं तो शादी करके जी काल कर डले हूँ। देख, अरे वैसन बात नो हे पगली, आय, कभी बहू भी हा एक सास होथे आगे चल के, है नी? ये सब चीज ला लेते हुए घर परिवार संबंध, ये सब चीज ला आपस में गोठियाए जाथे, बताए जाथे, कदे सास हे, कदे बहू हे, कदे देवर हे, है नी? ये सब चीज ला देख सुन के रहे लगथे। देख, अब ते हा मोर दाई संग कइसे अत्याचारगिरी करत रहे, आय, बता ना, आय, अब ये वही हा बात ह तोर ऊपर में, तब तोला कइसे लगत हे? अरे, सब चीज ला छोड़ दे पगली, मिलजुल के एक साथ रहिबो, आय, संगठन बन के रहिबो, तभी हमर घर दुआर, फैमिली, परिवार ह चलही। सही कहा था जी, मैं अम्मा के साथ बहुत गलत कर डरे हूँ। आज मोर बहू आइस, मोर साथ होथे त मोला अपन दुख दिखत हे, पर मैं सियान महतारी असन ला मैं दिन रात हलाकान करे, मोला माफ करो जी। अम्मा से भी मैं माफी मांग लेथों, मोर से बहुत बड़े गलती हो गई। हाँ भाई, ते जान, अब ते जाके माफी वाफी मांग ले। हाँ जी। बढ़िया गुजर बसर साथ में मिलके करबो भैया। हाँ। ए, ते अंदर का करत हस बैठे बैठे, तेला बता तो। हैं, तोर आँखी में दिखत नहीं होती, पर काम परे है। का हो गे बेटी, का हो गे? का होइसे? बैठे बैठे है, एमेर का कर चुगली करत है? का हो, बिकट झंझट करत है? सुन ना, देख बेटी, सास ह सास होथे, बहू ह बहू होथे। तैं हा हमार पहरो के दुख दारिद कस झन ओकर लेबे, तैं हा अपन मन म एको ठी झन लेबे। सास ह माँ के समान होथे, तैं हा अपन बुता काम ला करबे। अउ ये बहू ला ना, मोर बहू ला, एक झन मोर बहू झन तकलीफ देबे बेटी। देखे, तोर बारे में कैसे सोचत हव? समझ में आइस? झन मोला माफ कर बे दाई, मोर से गलती हो गे, मोला क्षमा देबे। ले भाई बेचा, सुन, सुन अम्मा, एती बर तोला तकलीफ दे के मोर कोई विचार नहीं रहिसे, लेकिन तैं ये नहीं सोचेस, आज तोर सास हे त कल तहूँ तो सास बनबे ना। हाँ, बस तोर आँखी खोले बर मैं ऐसे करे हँव, बाकी मन माफ कर दे। नहीं बेटी, मैं तोर गलती नो, गलती नो बेटी, अब मइके जाए के नाम मत लेबे। नहीं अम्मा, ऐसे नहीं है मैं। हमन ला पानी कौन दे है? हैं? अबे, ले बेटी, जो भी हो गया, माँ, महूँ माफ कर हाँ, हाँ, हाँ। नहीं, नहीं, मैं मइके तोला छोड़ के जाऊँ नहीं, मैं तो बस तोला सही रास्ता में लाए बर उसना के। ना वो। ऐसी? सही हो? सही माँ। इहिल कथे घर परिवार।